और निहुर के चली जी कोई देख ली ऐसा कहता नहीं कि खेत खरियान मत ले जी हमरा के घुमा के लेके लेके जात नहीं निहुरी जो कोई देख ली। अच्छा आओ आओ चल निहुर के चल निहुर के बाप रे बाप निहुर अरे और निहुर जी और निहुर के चल के हाली बढ़ जा ना निहुर बढ़ के जी कोने देखी ऐसा हम बाहर ना घूमे आइला गांव घर के देख लोग तो कहे कि उनकर पता है घूम आइल बिया। देखो हमारा के केहू देखी न त कुछो ना करी तू आपन सोच हम त लइका बानी तू निहुर ढेर हम गांव वाला कोई देखी ना कुछ सोची त हम कद करो लिया कह रहे घुमाए ऊ त बात भइले बाबू आ के नहीं खे जानत सब जानता भीतरे भीतर सब जानता आ जान कोई का हमार उखाड़ ली ना ई त बात ठीके कहत हौ ए फौजी आगा चला आगा चल निहुर के चली निहुर के अरे हम त निहुरबे करब पहिले आगे तू निहुर आ चल आओ आओ हेनी आओ चल इंची अरे आओ हेनी आगा मत अरे रौरा नु खिस भरा दिन लाइन के तार धरा दे कोनो देखत नहीं खस न चला चला मर देखो ने अरे चल अरे चल झुक के चल तो कोई देख ली नु तो हो जी कल्याण हां निहुरिया क्या निहुर जा अरे का करते मुड़िया कहिला होते घुमे रे बगैचा फूल देखे रे निहुर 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 आवत निहुर जा अरे तो कोई गांव घर के देखित कह के बगैचा घुमत हिया आड़वा में के निहुर आवत कहत रे बगीचा देख चुप रे खाली उल्टा सीधा बत्ती आई ना हमार के पूर्व गुजरे वाले ए भैया जौन तू सोचत रह तवन कोनो बात नहीं के ठीक बा जब कोनो बात नहीं है तो चोरी चोरी ना उतर सकते अरे होरे लोग कत रहन जाए यही से कि बगीचा में आड़वा जा तर सको ना कोनो लुका के ए मर दे भैया अरे आतन जा कहां जात बोल जतन जे घरे अब घूम ले नहीं जा घर के रास्ता हो तो है नहीं है घोरी हट के जे मैं गांव घर जा दी घरे ऐसी ये रामा हेतर ना चल जी हेरोडा से माने 2 कदम के 5 कदम मानल जरूरी बा अरे तू जवन सोचत रह जवन बात नहीं हो जे मैच खेलत रहसन कौन बात बता जान दर का बात बा खड़ा होके चलत रही न त आदमी देखत रहन अच्छा त हमनी के सोच होकबे न कि माला देखत रहन आदमी तो झुक जाए कहिन न कि देख ना दुनु खड़ा होके जात त हम सोचन भाई निहुर के चले के त केहू ना देखी ई ना बात बा त तू गलते सोचत रह तो खुद गलती सोचे वाला काम करत रहस तनी के जे के ना सोचे वो अरे हमरा के विश्वास बा कि ना ई पहले बता दी हमरा खाली ना हां तो फिर मत करी विश्वास छोड़ दे का कोई मत चली जी चले के चले हमके घर पहुंचा दे चले हां चलो आओ अरे रुक ससुरा चला कौन तरह से मैं चला के बुड़बो के कौन बात आ गई जे अपना मेहरारी पे विश्वास ना करी उ के करा दुनिया राज में कोई पे विश्वास ना करी ना करब तो रहुआ ना करता हम रहुआ पे कैसे विश्वास करम मत कर हाँ, तो बात नहीं ए भैया तो अंजना का मैटर बा तो तलाक ले लो के? हम जाते चल आ आज का हो भौजी भैया निक निखन का हो के तलाक देबू अपने भैया का हुलिया नहीं की देखत का कहता नहीं उनकर सुनी उनकर नहीं सुनत हम कुल सुनतनी इनकर हाँ तो सुनत तो सुनी बड़ी में से कट कर फिर से बोलियो एक्सप्रेशन का आया है चलिए हम नहीं चलिए बोलो का हो भौजी कैसे बोलत रही ये ना तलाक वाला ना हाँ का हो भौजी भैया के तलाक देबू का ठीक निखन का भैया अये बबुआ जी मैं ठीक है ना ठीक के का बात बाटे जब और भैया हमरे पे विश्वास नहीं के तो फिर तलाके नु बा क्या कि बिना विश्वास के रिश्ता चलेला ना हम तैयार बनी हम जाना तनी काहे कि मोटकी संगे तारा फेर बा हमके पता दादा रे दादा ऐसे तो तलाक खइले बड़ा तेरे मोटका संग हमर मोटकी संग ये हमर देवर हवन ठीक बा डर ना बती चल जी इनकर संग मुंह लड़ाला धरती में कपड़ा लड़ा बरोबर बा नहीं जीव हम ले जाता जे बेरे हर भातार से हम कैसे जाए ले जे बे हैं बियाह करबो करे से हम कैसे बियाह कॉले? करब कॉली हैं बक मार दे हमने बियाह करब अच्छा अभी लेके जात ले चोरी चोरी आज जब बियाह करके न बताई अभी पार खेल रहला ना ना हमने घर छोड़ के भागत तो सारा भाई कुल भागत वहां से घर छोड़ के देखे झूठ बोले देखे बताओ ना देख ले तला मार के चौबिया लेके ओजी खड़ा ना कहबो ना कि चौबिया हमारे लागे बाटे हैं हम मतलब बैठल ही नु कब से दुआरी पे सही में मर से नंबर दिमाग खराब भई रहेला कबो कबो मन करला ना कि झूठे काम करने तलाक देके सच्ची में तलाक देके चल जाई खीसे बरला है मरद पे तो उनको सोचे ना एगो फूल देखा कौन कौन दुआरिया पर तुरले बावन फूलावा बताओ ई मर्दे का मेरे काम है कौन मोटकी के लेके देले होई हम ऐसे रखल बन दुआर पे फेकले बन गिरल हो की तू लोग मुंह देखत हो जा हैं का देखत हो देखले नहीं खा जा अपने मरद के गाड़ी देता नहीं मरद के ए भौजी भौजी बाप रे बाप का जी तू हूं बड़ा
अस्थिर आहे बैठल बड़ू हो। अस्थिर आए बैठल बानी कि पियास लगल बा, देखत ताला मार के और भैया लगे चाबी गेल बवन देख भैया के न ले आई मन आ दिल तारा से भर गइल बा। हे तारे सुन जाए दे भर गेल त मोटकी के संग रहन जाके। मोटकी संग रहन उ तो ठीके बा, लेकिन तारा पर का बीती हो हम बड़ा सोचत हन तारा बारे में। काहे बाबू जी इतना गौर से काहे हमारे बारे में सोचतानी जी? अब बताओ जब तहार देवर हन या ना सोच हम त के सोची। हाँ अभी से तनी से बगीचा घुमा के लगने तो इतना बवाल कर नु जे हमरे बारे में सोचे लगल तो खटिया खड़ा बे कर त तहार मरद न ओइसन बा हो कि बवाल करता। आज तक हम तारा कुछ कइले बाही। ठीक है बा नहीं करते हो सके, लेकिन हमार मर्द बड़ी हरामी है जी। का करब भगवान सतमुदयो को ऐसन मर्द न बजे हमार मर्द हटे सक्की नंबर 1 हटे। एगो उपाय बा, सुधर जिहन भैया। का हमनी के जब मिले के न त बोलबो ना करी हम। ओ का जी बताई हाँ करबू तब न, बतावे के तो हम बता देम, लेकिन करबू तब न। बताई तभी नु। हम तो बतावे के बता देम, लेकिन तू सोच कि हम करम देहिम कि ना कर देम। अरे तो बताई तब नु जरा वाले का बुझावा ना बुझानी हमरा लगे। असी माथा सटकल बा हमार। ए मर्द खिसियात काहे बड़ू हो? खिसे है ना कबर कदन पियास लागल बा, ताला बंद बा, सुनत नहीं खे। रुक जा बताओ तनी तनी के सोच लेवे तो। सोच ले दिमाग में भूसा भरल बनू, सोची खूब। मर्द के तो हमरा भूसा भरल बा, हमरा देवरो के दिमाग में भूसे भर गल बा। याद आइल? याद आ गई। 4 दिन खातिर नहर भाग जा। हां ठंडा में न रजाई खोजे लगी हम तुरंत। आ तारा के जा के लिया के आज अरे लइका तू हूं ऐसा ऐसा बात बतियावेला नु कि लागल कि एकदम पगले क देबा हमरा के। जा चाबेला के आवा। हमरा के चाबी दीहन, हमरा पर खिसियाइल बन नहीं तरह तो। जान जे बता करे के भोजी चाबी मांगल हमारा के ना दीहन। देखो तारा के उपाय बतैले है न, जब जब खिस बरता तब तब तू भाग जा नैहर। अगर तारा नैहर जाए के नहीं खे मन तो हमारा से कम तक चौपा देम। आ 4 दिन जब नैहर रहबू न उनको सहूर सीख जाई। ओई दिन के बाद कहता नहीं ताला खुले से जिन खुले जैसे ही बनी वैसे नैहर चल। हां भाग जी दम डरे मत। चीती बनी रहस। आ ओकरा बाद न हम तू मिलबो कैली न त शक ना करी। जा जा आ हो दादा इले को कहतन कि भाग जा, हम सही में भाग जाई। अब भाग जेब कहीं दूसर मोटकी के लेके बैठा ली हम तब का करब हम? हैं लेकिन कोनो बात ना, हम जाइम नैहर आ नैहर चल के ना लेवे खातिर हमरा के ना अइलन नु तो आके एतना उनकरा के मारब, एतना मारब कि सोच लिहन। मोटकी पत्तरकी के लिया दे बैठा दे हम घर में आवत रहन त चल त नैहर जाइब सही दांत ताला घर।